पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल ऊपर बातो पले करनी चाहो बातो पल अब ही जरूरी सुन ले हाथ नहीं के घोपल कवनो कहे होने कवनो कहे हे ने बा कवनो कहे होने कवनो कहे ने बा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई मालविया टंची तबिया पोलाई ऊपर से नीचे ले बाटे गेलाई लागताते महालई पियो रछने बा लागताते माल ई पियो रछने बा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ढोरी के नेबा साध सनिसाना लहंगा में बाटे एकरा कुछ देखा जाना अवधि से राइटर थारू साध निशाना अनुराग मिसाइल बाटे कुछ देखा जाना रसदार चीज देख आइल एने बा रसदार चीज देख आइल एने बा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा तो लोकेशन चालू कर ये कर ढोरी के नेबा।